जय सरना। तो इन्ना नम्है आदिशक्ति चाला आयो सिरा सिकंती बरअर की नम्है मझी नू झंडा के रूप में ठाल करी और बहिनर गही भितरी जिया नू कोरअर की चाल चिआ चिआ मेख़ा लगी। तो इन्ना दव लेखा ई मंच नू नम्है आदिवासी समाज गही, आदिवासी परिवार गही उल्ला माख़ा चिंता ननू नम्है जो अरविंद बाबूस, आस इन्नन ती मला बहुत पहले ती नम्है समाज गही नलख नन्ते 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 अक्कुन हूँ नलख नन्नू रअस। और जो नम्है कोड गही जो मानव श्रृंखला गही जो निर्माण या शुरुआत ननू आलस ई अरविंद बाबूस दिम हिकदस। तो एन चाहोन अरविंद बाबूस पास जोश कालोस और अरविंद बाबू थोड़ा सा चोआ सा। ऐसे शायद मेरे बालकर उठे, लेकिन एन अच्छी तरह ख्याल करन। ऐसे मानव श्रृंखला गही शुरुआत नंजकाचस लॉकडाउन पीरियड नू, ओन्टा समाज नू एक ऐसा प्लानिंग और ऐसा सूझ और ऐसा ज्ञान चिच्चस, आ ज्ञान ख़ोख़ा नू अलग-अलग नम्है धार्मिक संगठन के माध्यम से एथरा। और इन्ना पहान बाबस, एंग्है मंगूस और एम्है सुनीता मइयागर और देवाशीष और नम्है बाबागर, नम्है राधा मइया, चिंता मइया, पहान बाबा और उपास तक्रा मइयागर और निमन होरमारिन तहे दिल से जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। तो नम्है समाजन अख़ना पड़ो, नम्है धर्मन अख़ना पड़ो, नम्है कर्मन अख़ना पड़ो कि नाम अक्कुन दादस बाचस कि चितरंजन उराँवस ने चिन्हदन, लेकिन चितरंजन उराँवस जो काम नना लगदस अदिन अख़ना पड़ो। क्योंकि काम नन्ते नन्ते कथनी और करनी नू अंतर का मल्ला। मोदन कदन। लगे एंग्है जियन ती, एंग्है भाव ती, या हृदय ती दव शब्द मल उरखा लगी से ले एन चाला आयोन आह्वान नन्दन कि एंग्है प्रकृति ती जो संदेश का करो आ संदेशन पूरा आदिवासी समाज नू दव लेखा काना चिकी, हे चाला आयो, हे आदिशक्ति, एंग्है जियन ओक्कय और एंग्है शब्द के माध्यम से दव संदेश चिअय, ताकि एंग्है आलर इसन उपकरण होरमार गही जिया नू, भाव नू, इज्जत, कदर और मान सम्मान मनते हुए धर्म की जीत मनना चाहिए। जय सरना, जय सरना। एंगा गे वक्ता मल चिच्चर, एंगा गे दुख मल लग्गिया। एन्देरगे एंगा गे कई अड्डा काना पड़री से ले एन बाचकन कि एन केरका चिकन असन 10 बजे। आर एंगा वक्ता मल चिच्चर। लेकिन ने मिलकाचर आर वक्ता मल चिच्चका चलते बहुत दुखी मंजर केरा। आरिन समझाचकन मइया एन एकसन इजदर अस्ती के लिए एंगा वक्ता मल निकली, लेकिन नीम अमके परेशान मना, लेकिन आर परेशान मंजर केरा, दुखी मना की बहुत अलग चेहरा केरा। तो दुखी मना की जरूरत मल्ला, नमा गे इन्ना समाज नू हर आलर गे दव दव वक्ता कमना रई और सिखना रई, ताकि नम्है धर्म गही काम मनते, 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 मनते नाम आर्थिक रूप से भी मजबूत मनोत, पैसा के रूप नू मजबूत मनोत और नाम शिक्षा के रूप नू नम्है मजबूत मनोत। से ले एन तेंगा लिक्कादन, एन जब पूजा नन्तादन, अबरी एन बअदन कि नम्है समाज ता जितना भी कुँड़ुख़ भाईरो रअदर या भाई बहिन बअदर रअदर और होरमर चाला टोंका नू काला और चाला टोंका नू पालदर काला, तो नीम एड़पा नू पूजा नना। अगर एड़पा नू पूजा नना, तो नीम ख़न्ने मिंखर की 3 मिनट से 5 मिनट आयो गोहरारा, पैरिन चुआर की और बआ, हे चाला आयो, हे आदिशक्ति, नीनिम सबसे कोहा शक्तिशाली रअदी, से ले एंग्है जिया नू कोरआय और एंग्है मन नू कोरआय, एंग्है भाव नू कोरआय, एंग्है शब्द नू कोरआय और एंग्है विचार नू कोरआय, ताकि निंग्है जो सोच रई आ सोच एंग्है भितरे जिया नू कालर की एंगन पवित्र ननो। जब एंगन पवित्र ननो, तो एंग्है बातचीत सुंदर मनो, तो एंग्है कत्था कछनखरना दव लग्गो, और जब एंग्है कत्था कछनखरना दव लग्गो, तो एंग्है आलस गे हूँ दव लग्गो, एंग्है ख़द्दर गे हूँ दव लग्गो, एंग्है ख़द्दर ठीक मनोर, एंग्है आलस ठीक मनोर, एंग्है पड़ोसी ठीक मनो, और एंग्है पड़ोसी ठीक मनते, मनते, मनते नाम ओन्टा, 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 ओन्टा होरमा आलर धर्मेस गही नामे होते, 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 होते सही और सही मनते कालोत और पूजा ननो बरी नाम डाइन बिसाही गुट्ठी नाम अमके होआ। नमा गे पूजा नन्ना बरी एका शब्द कछनखरना पड़रो, अदिन अख़ना पड़रो। नाम पूजा के नाम लेकर रअदत, लेकिन नाम जो पूजा नन्ना बरी अनाप सनाप उल्टा सुधा जो कछनखरदत, अदी गही दुष्परिणाम मनी। से ले चाला आयो, या चाला आयो गही झंडा जो बरतर किया, आ अड्डा नू चारो कोड़ा तो दौल का पूजा नना और शक्ति नेआ कि पूरब ती, पश्चिम ती, उत्तर ती, दक्खिन ती, आकाश ती और पताल ती, चारो कोड़ा नू एंगा आयो शक्ति ची और ई शक्ति एंग्है एड़पन ता ओन्टा ओन्टा आलर गही विचार नू, भाव नू, कत्था नू और रहन सहन नू धर्मेस गही दिव्य शक्ति और दिव्य ऊर्जा गही संचालित नना, संचार नना, ताकि एम हमेशा सुख रओम, सुख रओम और सुख रओम। और जब भी दीखिर चिदर, अब ध्यान चिअना रे बअना रे, हे आयो, एंगा गे धन और दौलत निंदा चिआ, और तो धन और दौलत बरो, तो दुआओं के साथ बरना चाहिए। बददुआओं के साथ मला, खड़ार की मला, छीना छिपटी ननर की मला, उल्टा सीधा ननर की धन मल बरना चाहिए। खड़ार की मला, ठकार की मला, महले इस दुनिया नू निंगा और एंगा उन्दो का खेना रई देम, संसार में जो आया है, उसको एक न एक दिन जाना ही जाना है। आज हमारे समाज के लोगों को जानने और बताने की जरूरत है कि आत्मा मल खेई, ई शरीर खेई, ई शरीर ताका की शरीर ताकन चल कालो और ख़ज्जे की जिया ख़ज्जन चल कालो और चिच्चे की जिया चिच्चन चल कालो, लेकिन जो आत्मा रई, ई आत्मा मल खेई, से ले जितना भी नीन धन दौलत और खेती बारी तमाम तरह की बढ़िया बढ़िया दव दव नलख नंदर नना, लेकिन धर्मेस और चाला आयोन कभी अमके मोधरा, क्योंकि आस गही पावर नू हुरमी चिई बरकत चिअना चाहिए या बरकत मल चिअना चाहिए। नाम बेद्दम उल्ला माख़ा नलख नंदत, लेकिन उन्दुल नाम धर्मेसिन याद मल नंदत। से ले नम्है धर्मेस डुठर करास और इन्ना सरना झंडा जे एथरा लगी आद भी उल्टा एथरा लगी, लेकिन अक्कुन नाम ओक्का ओक्का के थोड़ा सा परिक्रमा ननोत। एन बातोन थोड़ा सा ध्यान चिके, नीम ओक्का ओक्का के ननके, अक्कुन इस्तिक नम्है सिरा सीता नालेन ती, नाम परिक्रमा ननोत सिरा सीता नालेन नम्है जियन होओत। ए बग्गे आलर सिरा सीता केरका रअदत थोड़ा सा एका चोदा तो। करीब करीब होरमर केरका रअदत। दगे। अक्कुन एन मानसिक परिक्रमा नन्तोन सिरा सीता होओन निमन। नीम दव लेखा होके अस्तिक ली सिरा सीता आयो झंडा के रूप नू बरचा। और निंग्है, एंग्है एड़पन एथरा लगी रई। अक्कुन नाम सिरा सीता कालोत और अस्तिक ली नाम आयो गही दिव्य ऊर्जा फिर प्राप्त ननोत। ताकि होरमर 1 मिनट गही होरमा साहेब गुट्ठी नीम हूँ जेतना रअदर होरमर 1 मिनट गही ख़न्नन मिंख़ा, होरमर मिंख़ा ख़न्नन ओक्का ओक्का तुम एकदम दव से। और होरमर मइय्याँ और अक्कुन इस्तिक ली अपन अपन एड़पन ती एन तैयार मना कुरुकल करदन। अन्ने अनुभव नना, अन्ने महसूस नना कि एन एड़पन ती उरखल कदन, गाड़ी नू कुकन और गाड़ी नू काल कदन। गाड़ी नू काते, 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 काते एन अंड़सकन सिरा सीता नाले ककड़ोलता असन। और असन अंड़सकन, गाड़ी दिक्कन, एन लोटा ओथरकन, पूजे के सामान ओथरकन, झंडा ओथरकन, और एन प्रार्थना नना गे तैयार मना लगदन। नम्है समाज अगुवा अरविंद बाबूस अक्कुन पूजा नन्ता लगदस अन्ने महसूस नना। चितरंजन उराँव पूजा करार है, ऐसा महसूस करो। पहान बाबस पूजा नन्तालदस, प्रार्थना नन्तालदस अन्ने महसूस नना और आयोन एन प्रार्थना नन्दन अन्ने महसूस नना और जियन असन देवा। और भितरी भितरी बआ, हे एंग्है पूर्वज, हे एंग्है पूर्वज, सिरा सिता ता नाले पूर्वजर आर नीन डहरे एदआ लगदय, एंग्है जिया नू, एंग्है काया नू, एंग्है भाव नू, एंग्है विचार नू पवित्रता सजा और एंग्है ती, एंग्है परिवार ती, नेखय ती, जाने अनजाने नू कुछ भी गलती मंजा, अदिन माफ ननके धर्मेस, माफ ननके धर्मेस, माफ ननके धर्मेस। और पूर्वजर माफ ननके, माफ ननके, माफ ननके बअर की नीम बिनती नना। बिनती मंजा केरा, अक्कु नाम आयो गही नामे तुरु दोवन चिओत। फिर नाम अम्मे चिओत, अम्मे चिआ लगदत, फिर नाम सिंदरी चिओत, फिर नाम तीखिल चिओत, फिर लास्ट नाम अम्मे चिआ लगदत, अन्ने महसूस नना। अक्कु पूजा मंजा केरा, नाम भजन नना केरदत, भजन मंजा केरा। शांत मना केरा, एकदम माइंड शांत नना। लेकिन एकदम समझना कि मन शांत हो जा, हे मेरे मन शांत हो जा, ने अपने भीतरे भीतरे कछनखरआ, मेरे मन बहुत आज्ञाकारी है, मेरे मन बहुत आज्ञाकारी है, मेरा मन शांत हो रहा है, शांत हो रहा है। और सिरा सितन ती चाला आयो, धर्मेस बाबस और पूर्वजर ही आशीर्वाद कोरआ लगी एन्ने महसूस नना। एंग्है सचमुच एंग्है भीतरे जियन कोरआ लगी रई, अन्ने महसूस नना और एंग्है जियन दव लेखा जितना भी बीमारी, सेमारी, उल्टा, सीधा, होरमी चीजन दव नना लगी, एंग्है कत्थन पवित्र नना लगी रई, एंग्है विचारन पवित्र नना लगी रई, एंग्है रहनन सहनन पवित्र नना लगी रई, और एंग्है ओन्ना मोख़न पवित्र नना लगी रई, और एंग्है शरीरन दव लेखा पवित्र नन्ते हुए एंगन एकदम हमेशा खुश होइया लगनर, खुश होइया लगनर, खुश होइया लगनर। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे शक्ति, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे धर्मेस, हे धर्मेस, हे एंग्है पूर्वजर कृपा दृष्टि ननके, होरमर मइय्याँ की स्पर्श ननके, अक्कु नम्है पूर्वजर आशीर्वाद चिआ लगनर अन्ने महसूस नना, चाला आयो सामने झुकी रई झंडा लेके और आशीर्वाद चिआ लगी अन्ने महसूस नना, सचमुच चाला आयो झुकी रई झंडा लेके और आशीर्वाद चिआ लगी अन्ने महसूस नना, महसूस नना, महसूस नना, महसूस नना, महसूस नना। महसूस नंजकर होतन, करने कोल्ला और धरती आइन प्रणाम नना चिआ। ओक्का ओक्कम धरती आइन प्रणाम नना चिआ।